नमस्कार, हम विकास और वो देखा तनी आपके बुलंद आवाज। अभी हमने एगो भोजपुरी के बहुत ही व्यंग्यकार कवि के पास बानी सन और यहाँ से एक पहले भी वीडियो वो लोग देखले हो हम लोग तक कितना बढ़िया चुनाव के ऊपर लोकतंत्र के ऊपर कितना बढ़िया कटाक्ष कर रहनी है, नेताजी लोग के बारे में बतैले रहनी है, चुनाव के बारे में बतबले रहनी है। हालांकि और यही प्रकार के और भी यहाँ से हमने कविता सुने सन और प्रयास कर सके एगो समाज में फिर से एगो अच्छा मैसेज जाओ। तो बहुत बहुत स्वागत बराबर। सबसे बड़का चीज बा कि आज जौन यह देश में राजनीति हो रहा बा, वो राजनेता लोग खातिर भले पसंद के चीज होके, आम लोग खातिर पसंद के चीज नहीं के। राजनीति करे खातिर नैतिकता जरूरी होला, लेकिन ये लोग में तो कोनो नैतिकते नहीं, सावधानी के जरूर सेवा के भावना होके के जरूरी होला, सिद्धांत होला। लेकिन आज के राजनीति जौन बा ना कोनो सिद्धांत बा, ना सेवा के कोनो भावना बा और ना नैतिकता बा। सही बात बा। जब जे चाही पार्टी बदल दी, जब ले जा वो पार्टी में बा तो खूब ओकरा पार्टी के लोग के बड़ाई करत करत अतना न पुल बांधी फेना जाइलो बड़ाई करत करत हमरा बुझाता कि हिमालय पहाड़ से भी ऊंचा वो बड़ाई के जौन पहाड़ हुई तो हो जाई। और जब छोड़ दी लोग तो समुद्र से गहराई तक ले, समुद्र के गहराई से भी शायद नीचे चल जाई। ओकर जब शिकायत करे लगी लोग, ये लोग के मुंह खुलल रहेला भाई, कब ये लोग का करी, कब केने सट जाई, कब केने से हट जाई, कब जुट जाई, कब छूट जाई, कब पलट जाई और फिर कब सट जाई। ये भगवान जानत होई है का जन। हमरा तो बुझाला कि ब्रह्मा जी का भाई पता ना हुई है लोग के जौन करतूत बा। अब रह गई कि एगो कवि भइला का नाते हमारा जौन बुझाता, हमारा कविता के विषय यह बा, हमरा ना बुझाला कि एमे केहू के केहू दुश्मन ह आ केहू के हित ह। जब चाही लोग ये लोग के हित ही बरकरार बा, हमनी का भले दुश्मन बुझत हो किसान आ हित बुझत हो किसान। बाकी ये लोग का हित ही में कहीं कोनो दुश्मनी नहीं के आ दुश्मनी में कोनो हित ही नहीं के। यही पर हमारी रचना बा। लेकिन देखल जाए समाज के जे लोग बा, नीचे लोग बा, वो आपस में लड़ रहल बा। देखल जाए एगो कविता ये कि राजनीति में केबा दुश्मन केबा केकर यार पता केहू का नहीं के। राजनीति में केबा दुश्मन केबा केकर यार पता केहू का नहीं के, और नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं के। वाह। राजनीति में केबा दुश्मन केबा केकर यार पता केहू का नहीं के, और नेता के हो जीत हमेशा जनता जाले हार पता केहू का नहीं के।